नामुका शिवो न सुमना भव विचिन्दनुक्कवर्धिनो विशल्यो भानवागमुहुता अनसन्नशेषव आभूरस्य निषङ्गतिः या देहेतरिमेडुष्टमस्ते पवोवदेदनुः तया अस्मान् विश्वतस्ममयक्ष्मया परिपूजा नमस्ते अस्तु आयुधायान तदाय दृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव तन्वने परिते तन्वनो हेतिरस्मान् नृणक्तु विश्वतः अतो यशितिस्तवारे अस्मन्निदेहितो श्रीशम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्चपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशभ्यः पशूनां पतये नमो नमः सुस्पिञ्झराय कृषिमते पतीनां पतये नमो नमः बभ्लुषाय निर्व्याधिनीनां पतये नमो नमः हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमः पवस्य हेते जगतां पतये नमो नमः रुद्राय तदाग्ने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहिताय स्तपते वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिरस्कुताय औषधीनां पतये नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कृष्णवीताय दावते सत्त्वानां पतये नमो नमः नमसहमानाय व्याधिनीनां पतये नमो नमः रघुबाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमः निषङ्गिन युधिमते तस्कराणां पतये नमो नमः वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचराय रण्यानां पतये नमो नमः श्रुकादिभ्यो जिगागुं सद्यो मुष्टदां पतये नमो नमः सिमद्यो नक्तं चरभ्य प्राकुन्तानां पतये नमो नमो शेषिने गिरिचराय क्लुञ्जानां पतये नमो नमः इषिमद्यो तन्वाविभ्यश्च वो नमो नमः तन्वानेभ्यः तदिततानेभ्यश्च वो नमो नमः आयुषभ्यो विस्तृतेभ्यश्च वो नमो नमः सिद्भ्यो विद्येभ्यश्च वो नमो नमः आहीनेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जागद्भ्यश्च वो नमो नमः दुष्टभ्यो तावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो स्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविद्यन्तेभ्यश्च वो नमो नमः वगनाभ्यस्त्रगोहतिभ्यश्च वो नमो नमः गुस्तेभ्यो गुस्तपतिभ्यश्च वो नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महद्शुल्लकेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यः अंगुल